प्रश्न एमती अच्छी दुईटी संख्यार लसागु सेमानकर गसागुर 28 गुण गसागु और लसागुर समष्टि 1740 जदि गोटे संख्या 240 तेबे अन्य संख्यार अंक मानकर समष्टि केते बुझेला से कौन कहला दुईटा संख्या अच्छी धर एक्स है गोटे संख्या वाई है गोटे संख्या से लिखला एमानकर लसागुटा गसागुर केते गुण 28 गुण आउ लसागु आउ गसागुर समष्टि केते 1740 बुझेला गोटे संख्या देइछि 240 तेबे अन्य संख्यार अंक मानकर समष्टि केते प्रश्न है बुझेला पहले चारटा ऑप्शन एतर अछि देखो कौन कौन ना गोटे 4 गोटे 5 6 आउ 7 ताले हमर को ऑप्शन ठीक रहइबो पैसा कि कौन रहइबो 5 से कहला 5 बी ताले देखिबा बी हो ना नहीं आंसर